जी प्रणाम। अरे प्रणाम बाबू, आप यहाँ कैसे? हम घरे गई रहनी और जयताला बंद रहे तो आप लोगों से मिले खातिर एजा आ गई नी। अच्छा दी ना हम पहुँचा देते। ना ना बाबू ऐसा जन करी, ना ना ना। दर्शन भैया, हाँ? दर्शन भैया मुंशी जी बुलावा ताने। अच्छा बाबू, आप चलिए, हम मुंशी जी से मिल के आवता नहीं। जी हाँ ठीक बा जी। हक गई लुका। पनिया उहाँ नहीं, यहाँ चाहिए। अच्छा गिराई? ना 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 ना, बल्टिया से गिरी। हो लुटवा से। हाँ? अच्छा लुटवा से। अरे इतनी से लुटवे से इतना हो गई, अब पूरा बल्टिया से डलती तक का होई? वो टंकी देखा ताड़ा बाबू, टंकिया बनावे वाला मूर्ख ना होई जे इतना बड़ा टंकी में छोट के टोटी लगवले बा। बनावे वाला जौन भी बनावेला बड़ा सोच समझ के बनावेला। हम ही मटिया कचर दी। तू? हाँ। सूखल माटी में चले वाला बाबू, कीचे में पाँव पड़ी तो चितरा जाए। अब जौन होई वो देखल जाई। रहे दा। रुक तो जा, अभी देखा, अब हमू आवते बनी। अरे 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 संभाल। बाबू, सुनल जाला, सूरत देखल जाला। तू पहले ई तय करा कि तू सुर सुनल चाहताड़ा कि सूरत देखल चाहताड़ा। हमरा नियत पर शक मत करा, सच कहता नहीं। हम तहार सूरत ना देखत रहनी हम, तहार सुर लगौला में चेहरा के भाव देखत रहनी हम। संगीत पढ़ले बारू ना? बिना गीत के भाव में पहुँचले सही सुर ना लागेला। विश्वास ना होके तो अपना बाबूजी से पूछला। औरत जात सकी होले। हमरा तोहरे भाव दिखले में शर्म आवता। काहे? हमरा आवे से पहले तो ना लजात रहलू हा, और रू काहे गइलू हा? जौन तू गुनगुनात रहलू हा ओकरा के गा के सुना सकेलू। कुछ और मत समझा, सीखे के गरज से कहता नहीं। जल्दी भट्टा पे प्रोग्राम बा, उहाँ यहाँ बहुत कुछ सीखे के मिली। कहवा तू पौलू भौजी लाल चोटी बन्हना, कहाँ रे पौलू ना,
कहाँ रे पलूना सजिया है रंगल जो बनावा कहाँ रे पलूना सजिया है रंगल जो बनावा कहाँ रे पलूना आई रे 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 नहीं हारे में पवली देवरो लाले चोटी बांधो ना हो लाले चोटी बांधो ना ससुर में पवली ना ससुर में पवली ना सजिया है रंगल जो बनावा ससुर में पवली ना सजिया है रंगल जो बनावा ससुर में पवली ना अरे जिया हो भाभी जिया हो काहे खातिर हो भौजी घरमा में बोलवालू काहे खातिर हो भौजी घरमा में बोलवालू काहे हो खातिर ना बंद कई देलू के बढ़िया काहे हो खातिर ना बंद कई देलू के बढ़िया काहे हो खातिर ना अरे बतावा ना भौजी आगे की बहाने देवरो घरवा में बोलवली आगे की बहाने देवरो घरवा में बोलवली हंसे हो खातिर ना अच्छा। हंसे हो खातिर ना बंद कोई दिहले क्या बढ़िया हंसे हो खातिर ना बंद कई दिहले क्या बढ़िया हंसे हो खातिर ना अच्छा तो ई बात बा ए भौजी जान ले बुका उखा बिखा करेला परान ए भौजी खोला न के बढ़िया बुका बिका करेला परान ए भौजी खोला ना के बढ़िया खोला न के बढ़िया भौजी खोला न के बढ़िया खोला ना के बढ़िया भौजी खोला ना के बढ़िया उखा बिखा करेला परान ए भौजी खोला न के बढ़िया रोहिया चलत रोजे बोले लाख बोलिया रोहिया चलत रोजे बोले लाख बोलिया हो बोले लाख बोलिया आज काहे सुखेला परान काहे बोला मीठे मीठी बोलिया आज काहे सुखेला परान काहे बोला मीठी मीठी बोलिया खोला ना के बढ़िया बोला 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 मीठी बोलिया अरे खोला ना के बढ़िया भौजी बनावे वाला जौन भी बनावेला बड़ा सोच समझ के बनावेला। हम तहार सूरत ना देखत रहनी हम तहार सुर लगौला में चेहरा के भाव देखत रहनी हम बिना गीत के भाव में पहुँचले सही सुर ना लागेला। रात सुनवी सपनवा में बात मितवा रात सुनवी सपनवा में बात मितवा मन के असरा पूरे है हमार मितवा हो रात सुनवी सपनवा में बात मितवा मन की असरा पूरे है हमार मितवा जवन हमरा कहे के रहे बात मितवा जवन हमरा कहे के रहे बात मितवा ओहे तोहरा से सुननी हमार मितवा जवन हमरा कहे के रहे बात मितवा ओहे तोहरा से सुननी हमार मितवा
गुनत में बीती गई रतिया सोचता गुनत में बीती गई रतिया छतिए में कसगत रही गई बतिया छतिए में कसगत रही गई बतिया ओ उहे कहे खातिर बानी बेकरार मितवा ओ सगरो असरा पुरई है तोहार मितवा मनवा में बसे जब केहू के सुरतिया मनवा में बसे जब केहू के सुरतिया जगलो में सपना देखावले प्रीतिया जगलो में सपना देखावले प्रीतिया हो केहू तोह से कहेला बार बार मितवा ओ आस टूटे न पाए तोहार मितवा एगो बात कहीं चंदा खिसिएबू ना ना। अच्छा लागे वाली कही हा। आज तू बहुत सुंदर लागताड़ू हो। सच बाबू? सच में। आज तू बहुत सुघर लागताड़ा। सच में। 16 आना सच।